आजेन ये जागे पर शेखर महाराज आवगो करतानी आज सभार माई आपणे रामराव बापू आन खूब भेजतो तो असो ई कळा दकारो करतानी म बापून प्रणाम करू छू। श्री रामराव महाराज की जय। आई जगदंबे पोरादेवी माता की जय। हम बापू शेखर महाराज तारे चरणे माई मातो मेलतानी हम से कोरले रेचा ये जागे पर जसे घणो वेनकाबडीना जागा छ, कतो घण बॅक छ केला लार पडो एरिया छ। ओर सारू वर्षेम एक दीवणा आतानी ये जागे पर से आपण से बंजारा समाजेन से गोळा करिया, तारे बोले बचनेर माई चालिया, दीवणा आतानी जागेन तारवडी ती केन केन लेटर द्यायची, देतानी जागे पर मंदिरे सहकार करनो करता तोन हम प्रणाम कराचा बाबा। तेलंगाणा मुख्यमंत्री रेद, मंत्रुले रेद, एमएलए रेद, सेती तू लढाई मारतानी ये जागेन डेव्हलप करनो करता म तोन प्रणाम कराचा बापू। आजेन ये जागेर ऊपर असो महान शक्ति छ। महाराज केतो तो सेवालाल बापू अतेन गोजना छावणी ढाळो तो करतानी केते ते हम सामळेचा। असी जागे म भी बापूर आशीर्वाद, बापू बलाया करतानी म भी आया त आचो पेनार घण जमानेर मंदिर छ। तांड्याळ भी आचो दसेक रोड मोड भी घालाय छ, मंदिरेर काम भी चालरो छ। आपण सेवेन सहकारम करनो, हमेशा दुसरे कन भीक मांगेर मत सीका, आपण भी देर सीकणो। बापू केतो तो लोगुर घर खायर मत सीको, तम भी खरायर सीको कन बापू केतो तो। जो आपण भी ये मंदिरेन जत्रा भी दीक्षावाळ छा, हम से छा, हम काई न काई हमाती वजत्रा आज कोनी फर आज्यागण आतानी, कोनी को तो फोन नंबर ले लो मंदिर बनाए वाळे। आजकाल घर बेसन भी फोन पे को गूगल पे पे करे सारू। शाया शक्तुला एक आदमी एक भोता चिंटी भी दराज केलं, अतरा आदमी भोता ती मंदिर बन जावस। काय महाराज? 300 रुपया। तीन दाडेर खर्चा छ। एक आदमी 100 रुपया खर्चा छ एक दाडे। अगर तीन दाडेर खर्चा तम एक जणा दो लाइफ माई घडी घडी मत दो। काय महाराज? बरोबर। अब मंदिर बनस। बापू भी प्रयत्न करत छ, बापूर दृष्टी माई आवगी छ तो मंदिर छ, घणो बैकवर्ड एरिया छ करतानी। आजेन अतरा मनक्या से भवानी माळा घाल रे छो को तो रामराव बापू आपणेन ई माळा सुरू करगो तो 25 वर्ष रांग, 25 वर्ष एरेच ओर आंग सेवालाल बापूर माळा चालरो तो। आज तेलंगाणा माई, आपण तेलंगाणा मा छ ई माळा, दुसरे स्टेटेम घण कम आदमी छ, से स्टेटेर माई रामनवमीर घालस। बापू आपणे तेलंगाणा वाळोन ई भवानी माळा सुरू कराया तो आज से आचो ओर भी डिग्री आहे माळामा। हा। हमारे संगारेड्डी जिल्हा। हा। हा। MP, MLA. MLA candidate. हा, से घालेच बापूर आशीर्वादेती। आज एक जो कोण जत्रा आजेन माळा घाल मेलो छ, माई कुंवारे छिचार कुण कुण हात उंचे पाडो, कुंवारे वे आकी दे बोलू। आधे मनक्या दकारेच, वाया विदो कोनी जो कोण। हा, हा, कुंवारो को तो कळस आण गोरून कळस। हा, मेल दो, मेल। कुंवारे छिचारून बापूर वडीती म बापून पूछतानी म एक रिक्वेस्ट करू छू तमनेन। जत्रा कुंवारे छिचार छो, शेखर बापूर अद्वैर माई। तू कुंवारे छिचारून सेन, इदे याडीर इदे बिल्ला लायस बापू, ई तमने कुंवारे छिचारून सेन दचब। एवढी बापू सेवालाल, एवढी याडी जगदंबार मूर्ति छ। कुंवारे आदमी तम बापूर हाथ दिले, बापूर समक्षमेर माई, आजेती तम सिंधी, दारू, बीड़ी, काड़ी छोड़ देणो कन म विनंती करू छू। तम मानेन तयार छो का? कुंवारे छिचार पियर आजेती बंद करेन तयार छो का? तयार रजो कन बापू कन दी लेणो बिल्ला। हा, हा, कोनी म मारवाड़ी त म तार आज्ञा लेन म आशीर्वाद रिक्वेस्ट करू छू। बस, घणो आचेती बापूर आशीर्वाद है। आजी अब जो तम भाई सेगासण से संसारी आदमी छो, घणा आदमी माळा काढले ताणी, से पियेरो खायेरो कररे छो, देखरे छा हम पवरार माई भी। म न केणो, पण वत माळा काढतानी वत पवराज मा पीरेस। ई घण सरमेर वात छ। हा, गलतेर काम छ। सरमेर वात छ, घणो पापेर वात छ। तम दीक्षा घालो छो की नवरात्रि दीक्षा छ नी, देवी नवरात्रि दीक्षा छी। आपणेन दसरा ताणी नवरात्रि रस। तम पंचमीर माळा काढरे छो नी, तम दसरा ताणी हनू रेणो। माळा काढा का तो भी ई बोटी, सिंधी, दारू न पीणो। अब दसरा पूजा सा जना खाए सारू। लार लगी मत खाओ। नवरात्रि में तम दीक्षा घालतानी नवरात्रि में ई दारू मीरू पीणो ई से घणो गलत छे। तमेन केनी रिसारी तो मन क्षमा करनो। अजे अब आपण गोरमाटी माळा घालरे छे, आचो डेवलप वेरे छे, थोड़सेक डेवलप वेरे, थोड़सेक राही ठोकर खा जारे छे। अबार प्रकाश महाराज भी को तो, म भी घणो लासे बुझ करतानी। ई लास कसेन वेरे छे कतो, तम अतरा आदमी कम से कम 250-300 आदमी छो, अतरा आदमी भी मारवाड़ी ती कुछ बापू तो अजी कच, तम एक वरस पियर छोड़ दो। आता जतरा भी आय मेले छो नी, एकच वरस। पच बापू कच तमने पियर क न पियर। मारवाड़ी ती म तमने सेन दीक्षाळु रिक्वेस्ट करू छूं। एक वरस अगर दारू, सिंधी, बीड़ी, सिगरेट ये छोड़ दिने केले, अब तमने काई अनुभव वच को तमने मालूम वच। घणे आदमी दीक्षा खान भी टक्कर वेरो, आचो बोला वेरे हम देखरे छा। ओन मालम वेरी कोनी, दीक्षारो लाभ उठायेरो ओन मालम वेदो कोनी। तम दीक्षारो लाभ उठाओ। मुसलमान 30 दाड़ रस उपास, तम 21 दाड़े उपासेर छो। ई म अतरी दी वाते कूछू। आचो भक्ति, ई याडी जगदम्बा भवानी, तम सांझ परभाती याडी दुर्गा चालीसा पढ़ो। अजी तम कोई पढ़े लिखे रतो सांझ परभाती घंटा आधो घंटा रामायण को, भगवत गीता, देवी भागवतम भी पढ़े सारू, ई तमने आचो अवकाशम छे कले। ये भक्ति मार्गेर माई घणो आचो अवकाशम छे। दूसरे दाड़ जरा बिजी बिजी रो छो, अब तमने सांझ परभाती आरती करना तमने अवकाश मळे छे। ये असो भक्ति मार्गेन आतानी आज बापुर मा हातेर ऊपर तम सेन दीक्षा लीदे छो। तमने ने याडी जगदम्बा, सेवालाल, रामराव बापू सदा हरो भरो रखणो करता म याडीन प्रार्थना करू छूं। म सुराराम हैदराबादेम राचा, 1990 जना कोई हुए मेले हुए जो पण थोड़से कमल दकारे। 1990, 7వ तारीख, 7వ నెల। कतो आज 34 इयर्स, 34 సంవత్సరాలు वेगेस महाराज। संगारेड्डी माई, तुनकिला तांडार माई, बापू कळस बेसाड़न आयो तो, उंदाड़ हमार भी महाराज को जो घण गरीब परिस्थिति। हमार तांडेम सेर घर चाळ पासतो तो हमने चाळ कोनी पासतो। हमार जमी जरा गटली पर रेती। पाणी पड़तो मका पासतो तो यहाँ कुली करतानी धान खाते ते महाराज। असे जमानेर माई रामराव भगवान मन आशीर्वाद दिनो, 1990, 7వ तारीख, 7వ నెల, जुलाई 7 तारीखेर तू आजेती सिंधी, दारू, बीड़ी, काड़ी बंद कर दे कन मन आशीर्वाद देन एक लिंबू दिनो तो महाराज। पछो रामराव बापू जेस दाड़ लिंबू दिनो तो लारे दाड़े ती म कामे पर लागो। आजे ताणी म ठालो छे, कामे पर छूं। आज गरीब परिस्थिति, हमार शिवमपेट मंडल छे, एक तीन चार 90 मा आशीर्वाद दिनो बापू, 91 वाया कर म हैदराबाद 92 मा चलो गो। रामराव बापू ती म आणो जाणो मारो चालू ज रे। पछ रामराव बापू को भगत के लागो, तू हैदराबादेर में रेरोज के लागो, 10-10 मेड़ीरी बंगला बांध मेले के लागो गोरमाटी। तू रेकेर रूम घाललेन पड़ोरोज के लागो, तू देवळेर काम सुरू करा करतानी को मन। कन्ना 99 एर माई, 1999। तो पछे बापू पोराती मनक्यान मेलो तो मुहूर्तम करके, पछ वेला वेला करतानी हम नगरीवाळ भी आमेले सेवेन भळतानी मंदिर बनाए। 2007, 2007 माई जनवरी 30 तारीखे रामराव बापू आतानी ओर हातेती मूर्ति बेसाड़ोस। तो हम 18-19 वर्षे ती हम से तांडेर माई भी घणा आदमी दारू सिंधी छोड़न से भक्ति मार्गेम छे। जना बापू पग मेलो तो वते ती कोई भूखे छेई महाराज हमार बस्तीर माई। से नानकी नानकी झुपड़ी हेती, आज 5-5, 4-4 थरेरी बिल्डिंग वेगी छे, ती बांधेवाळ बांधरे छे, मेहनत मजूरी कररे छे। ई से केर कसेन को तो तमने भी परिचय वेणो। हम 35 वर्षे ती म दारू सिंधी छोड़ मेलो छूं। बस तम भी आजेर तारीख लखलो। आजेर तारीख जो 17व तारीख 9व नेला, 2024 बापूर हातेती, म बापू कन आया जना बापूर आशीर्वादेती म सिंधी दारू छोड़ू करतानी तम से प्रतिज्ञा करलो तमार दलेर माई। म कसेन केरो छू, 35 वर्षेर वात आज केरो छू। तम भी सवार के सको छो। मन अतरा वर्ष वेगे बा, म दारू छोड़ो जेन। मन असो असो फायदो विदो बाल, सरपंच, उपसरपंच किदो जी, सरपंचेन उबरू केरो, ट्रॅक्टर JCB छ कस। पण याडी ओन कतरा ऊपर लारी छ, पण तमनेन भी लाणो कोनी याडी? काई महाराज, तम भी आंग बढणो नी? आंग बढणो को तो तम देवी सारू बापूर बोलेर माई चालणो करतानी प्रार्थना करू छू। सेन जय सेवालाल।